હવામાન વિભાગે આગામી દિવસો માટે વરસાદની આગાહી કરી છે અને જણાવ્યું છે કે આગામી અડતાલીસ કલાક બાદ વરસાદનું જોર ઘટશે કેટલાક જિલ્લાઓ માટે ઓરેન્જ એલર્ટ તો કેટલાક જિલ્લાઓમાં યલો એલર્ટ જાહેર કરવામાં આવ્યું છે ત્યારે અમરેલી ભાવનગર સુરત નર્મદા અને તાપીમાં ઓરેન્જ એલર્ટ સાથે ભારેથી અતિ ભારે વરસાદની આગાહી કરવામાં આવી છે આણંદ ખેડા અરવલ્લી મહીસાગર દાહોદ પંચમહાલ અને છોટા ઉદેપુરમાં ભારે વરસાદ સાથે યલો એલર્ટ જાહેર કરવામાં આવ્યું છે સાયક્લોનિક સર્ક્યુલેશનની મોન્સૂનમાં ટ્રફ ગુજરાતમાં એક્ટિવ થતા વરસાદની આગાહી કરવામાં આવી છે आगे आने वाले हफ्ते में जो है गुजरात में जो है मुख्य तो तौर पर अगर हम देखें तो अगले चौबीस घंटों तक जो है मेनली जो है गुजरात के जो है कुछ हिस्सों में जो है बारिश से अत्यधिक तो बारिश बारिश देखने को मिल सकती है उसके बाद जो है बारिश में काफ़ी गिरावट देखने को मिलेगी डे टू ऑवर्स और थ्री डे थ्री ऑनर्स जो है बारिश जो है बहुत न्यूनतम स्तर में देखने को मिलेगी पूरे गुजरात में अगर हम बात करते हैं हैवी और वेरी हैवी रेनफॉल की उसमें जो है साउथ गुजरात के जो तो कुछ डिस्ट्रिक्स हैं जहाँ पे अगले चौबीस घंटों में वेरी हैवी रेनफॉल की भी आ, होने की चांसेज है।, है जिसमें मुख्य तौर पर सूरत तापी तथा नर्मदा है और सौराष्ट्र में जो है दो डिस्ट्रिक्स हैं जिसमें अमरेली भावनगर है जिसमें हैवी से वेरी हैवी रेनफॉल होने की संभावना है अगले चौबीस घंटों में साथ ही बात करें साउथ गुजरात के बाकी डिस्ट्रिक्स में उसमें कुछ जगहों पर जो है हैवी आइसोलेटेड रेनफॉल